तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। और सरपंच जी नमस्कार, क्या हाल चाल? सब बढ़िया बढ़िया? कैसे सब लोग आ गए ना? उप सरपंच भी आ गया, ये सचिव भी है, सब तीनों जन आ गए हो ना? मस्त आपस में बात कर लेते हैं भाई, सलाह मशवरा कर लेते हैं तो ज्यादा अच्छा रहेगा महोदय जी। सब ठीक ठाक है भैया। हैं, ते बता भैया, सब बने बने आए में जाए में थोड़े थोड़े तकलीफ होइसे तोर, कार थोड़े लिचिक लाचक ढिंचिक ढाचक थोड़े होइस गा, कमर उमर थोड़े लचक गे तोर, पतली कमरिया, हाय हाय हो जी तो। क्या सरपंच जी, आप भी बड़े मजाकिया किस्म के हो, ऐसा लगता है मेरे को यार। हम दोनों का जोड़ी मस्त जमेगा। हाँ बताओ भाई, इस जमीन का क्या रेट रखे हो? मेरे को यहाँ पे ना बिजनेस खोलना है, कारखाना खोलना है भाई। बताओ यार, तुम लोग क्या रेट लगे रखे हो? सचिव भी है, उप सरपंच भी है और सरपंच भी है। बताओ भाई, मोल तोल के मस्त बताओ, भाव बयाना देता हूँ, फिर चलते हैं अपने अपने रास्ते। या थलपंदी, तेहा त ते जमीन ला बेचबे कहाथस, एमे कारखाना खोलहूं ते कहिथस, तेमे तो लइका मन क्रिकेट खेलथे गा, कहिथे काली खेले बर कहाँ दाई, हैं? थमे परथे ते गिल्ली डंडा, भौला बाती तको खेलथे लइका मन हा। अउ गाँव में कुछ भी प्रोग्राम होथे, तिही जगह प्रोग्राम चलाथे, कबड्डी थो स्कूल के मन तको खेलाथे, कइसे कथस थलपन बेचबो तइसा चेला? अरे भाई तोतला, सची नहीं तो, ते जानतेच हस भाई, हमर मन के ना ये जगह हरे, सर गाँव हरे, तेला कोन जानत हे भाई, बता ते हा। ते चुप रह ना, तोर हिस्सा मिल जाही रे, ते हा तोर काम हवय, बस एती नक्शा खसरा ला पटवारी जगह लाए अउ लेगे के। ते चुपचाप रह ना रे भाई, तोला मिल जाही तोर हिस्सा रे तोतरा भाई। अरे बुड़बक कहाँ के साले गंवार नहीं तो, साले एक रुपया के ते लेटर दूं ना मुख्यमंत्री ला, कहाँ नक्सलाइट इलाका में फेंकाबे साले ते हा। चुपचाप तो नौकरी करके कहात हंव, अउ जोन कहात हंव कागज बनाए बर ओला दस्तखत करवा ते हा आम जनता जगह। साले नहीं तो बता देबे ना, ये का कहिथे गोदी खाने का कहिथे वो नक्शा खक्शा हरे कहिके बेचत हन कहिके थोड़े बताबे बे, कारखाना खोलत हन कहिके। साले नहीं तो तोला काय हे हवय, ते चुपचाप का कहिथे जो भी का कहिथे दस्तावेज बनवायल कहात हन ना, वैसे वैसे बना। अउ ते हा ना तोर मुंह में जो भी पैसा देबो तेल मारत हन, ओला चुपचाप धरबे। तैथे, तैथे, तैथे थलपन नहीं तो, उ थलपन तको कहात हवय, हैं? बता, मैं पैसा त लालत हंव, थलकाल ह मोल देवत हवय पैसा, नौकरी करत हंव, मेहनत करत हंव, तभे थलकाल मोल पैसा देवत हे, हैं? तोतला हो गे, काय हो गे? लेकिन मैं दस्तावेज नहीं बतावंव भाई, सही सही बतावत हंव मैं। ताल हाका पलवा ले तोतवाल दगा, हैं? रिपोर्ट उपोर्ट हो देही त मोर नौकरी के सवाल हवय थलपन। मैं नहीं जानव तेल पहिली बता दे हंव। तेहा बेचे बर हे तो तोर लिस्ट म बेच। उप सरपंच अउ थलपन के भी मामला हे भैया। मोला मैं बीच में मत फंसावा ते मन हा। दाने भाई ते तोन हरस भाई खरीदने वाला। ते दानबे भाई बीच में मोला मत फंसावा। ओ सरपंच महोदय, क्या हो गया भाई? तनिक हमको भी तो बताओ यार। हाँ, रेट वेट में कुछ गुंजाइश हो रहा है तो बताओ भाई। हैं, अच्छे से मोल तोल भाई, तीनों में आपस में मिल लो, बांट लो ना यार, पैसा जो भी बनता है भाई। लेकिन बताओ भाई, टाइम हो रहा है यार, मेरे को जाना भी है यार, एक दूसरे जमीन का भी देखना है, सौदे होने वाला है, रजिस्ट्रार भी पहुंचना है भाई, वहाँ मेरे को ना उपस्थित होना अनिवार्य है भाई। सरपंच कैसे कर रहे हैं महोदय जी? हाँ, हो जाही ना गा महोदय, ते काबर चिंता करथस? ते हा ना ये जमीन ला ना मुंह मांगा कीमत मांग ले, जो तोर मन हवय वो पैसा ते देगा, लेकिन हमन ह 12.5 लाख रुपए एकड़ रखेन भाई, बता ते कतना म खरीदबे तेला? ओ my God, इतना महंगा, 13 लाख रुपए एकड़। अरे यार भाई, कैसा कर रहे हो यार? इस जमीन का ना मैं मुंह मांगा इनाम 20 लाख रुपया दूंगा। बताओ, सौदा पक्का करो और नक्खा धक्का करो और हटाओ, रजिस्ट्रार पहुंचो अगले संडे को और वहीं पैसा लो। और भाव बयाना करना चाहते हो ना तो कर लो भाई अभी असन। मैं तो 20 लाख रुपया बिगर से 1 रुपया नहीं लूंगा। एक तो सरपंच, हैं? यहाँ पे छत्तीसगढ़िया समझा नहीं इसे लागत हे। हमन 12 लाख रुपए एकड़ कहात हन, ते 20 लाख एकड़ का कहात हवय। बने बन गे, 15-15 लाख रुपया आ जाही इसे लागत हवय। वाले वाले दांव के उप थलपन अउ थलपन हो तइथे कला देखत हस, कइथे दांव वाला मन ह एमन ला थलपन उप थलपन बना देवय गा। 20 लाख ला तीन झन आदमी में तेते पइठाही तुहू नहीं दान थकय देखत हस। वाले गांव पूरा बेच खा दे इथे लागत गऊ दादा ले। 20 लाख ला ते काय कहिथे पत्ता ते 15,000 रुपया होथे, वो थे ते 18,000 लाख रुपया होथे। दाने वो थलपन तीन। आवो सरपंचिन नहीं तो तहूँ उल्टा सीधा हिसाब था चो। 6-6 लाख रुपया ही तीन जना ने, 6 तिया 18 लाख रुपया होही। जान डरिस उप सरपंचिन, अउ बाकी ना आबो जाबो मुर्गा म ढाबा उबा, दारू उरू चिकन उकन कसबो, रजिस्ट्री उस्ट्री रहरी ना, तेमा खर्चा हो जी 2 लाख रुपया। ए सौदा ल पक्का करव, ते मन एती तेती के बात मत सोचव, जान रे, गांव वाला मन जानय मत, नहीं त हमन ला तो उल्टा सीधा केहे ल धर लेही, कोर्ट में घसीट दिही। देख ले भाई, तोला तोतला भाई, तोला पहिली बतावत हंव ना, तोतला के भाषा में समझ जा बने, हैं? कोनो आदमी ल पता नहीं चलना चाहिए। जो जो तोला दस्तावेज चाहिए ना, वो ते ह बना के लाबे अउ सचिव जगह ना मांग के लाबे ते ह। तोला पहिली का एक लिख ले रहा, पहिली पेन कापी लाएच कि नहीं लाए आज? कैसे सरपंच महोदय, तीनों तीनों एक जगह इकट्ठा हो गएगा? मैं तो इस जमीन का ना 20 लाख रुपए देने वाला हूँ। कैसे करते हो आप लोग, बताओ ना भाई, मेरे को भी तो खुशखबरी सुनाओ। ए, ते में थवन गा सरपंच, अउ कोन ला एला देथस, एला ना 2-3 लाख रुपया दे देबो। सरकारी आदमी हे, एला काबर ए बीच में संघारथस? हमन दोनों झन हन, जो भी खाना पीना हे त दुए झन हन, कुर्सी भरना लिखना त हमी मन ला हवय, हैं? ए सचिव रोघल केथस तेहा भड़वा ला, हैं? एला तो दू चप्पल मार के खेद देबो हमन, हैं? जहाँ नहीं तिहाँ ट्रांसफर कर देबो। हमन 10-10 लाख रुपया आपस में बांटते हन, ते बीच में एला बुला ले कहूँ, हैं? हाँ, बात तो सही कहत हवस। एला काहे काम बर भेज दन का, अइसे लागथे। ले ना, बीच में देख लेथन ना, वो बीच में भी काम आही ना, गवाही के रूप तौर पे काम आही वो सरपंची, नहीं तो ते चुपचाप रहा ना, सब बन जाही, ते टेंशन मत ले। बस सौदा ल पक्का कर, अउ का कहिथे ना, एडवांस ले, बियाना वाना ले एकर जगह। देख रे भाई सचिव, तोला ना साफ साफ चेतावत हवं, तें ना ये हमर मन के तीन झन के राज ला ना, ये जमीन ला बेचत हन कहिके, तें कोनो ल मत बता देबे, हैं? तो सही सही कहत हंव, गांव के चलाना अउ नहीं चलाना हमर मन ऊपर हाथ के बात हवय। कोन ला का कहिथे अच्छा रखना, कोन ला नहीं करे। काबर चुनाव हमन का कहिथे 20-20, 30-30 लाख रुपया खर्चा करे नो, कैसे वसूलबो रे? बता नहीं तें हा। ठीक हे, ठीक हे, मोला ताय तले बड़े तुहाल दाव हे, तेमन ह बेचव, तेल खावा, ते काय कलहू, तेमन ह दानल भैया, मोला दो भी ताम दू, तेला तलहू, मोला थलकाल के थलपते पैसा मिलत हवय, दो भी मिल दे, तेमन ह दाना वेला, बावा दावा बियाना धोख लेवा, पैसा तेमन ह दमी लथा लिख देवा। ठीक हे सरपंच महोदय, सचिव ना जोरदार चमका के ना समझा दे हा मस्त, एल दे देबो ना 1-2 लाख रुपए, वो मान जाही, वो खुश हो जाही, ओकरो डौकी लइका हे ना। चल ठीक हे, बन जाही। आज चुनाव हमन अतना अतना खर्चा करेन ना, वो के समझाना समझ गेगा। बेचारा सचिव हे, वो सब जला लालच के जानथस ना, जाते सौदा कर एक आगे थे बेचारा आए तेकर जगह, वो चल जाए कहान। ठीक हे, ठीक हे, उप सरपंचिन, मैं सौदा ना अभी पक्का करत हंव, बयाना झोंकत हंव मैं हा। त सुन ना महोदय, तें हा 20 लाख खरीदे बर खरीदत हस ये जमीन ला ना, लेकिन ना, काय कहिथे, हमरेच मन जगह संपर्क करबे, अउ एती आस-पास आए जाए के जरूरत नइ हे तोला गा। अब ते कारखाना खोलहूं के कहत हस ना, तेकर सेती तोला अनुमति देवत हन। बोल ले भाई, काबर ना, गरीब किसान उसान मन के तको उन्नति होही, बेरोजगारी तो रोजगार मिलही। गांव मन ला पहिली प्राथमिकता देबे भाई, नहीं तोला पहिली बता दे हंव। ओकर टेंशन मत लेना सरपंच महोदय, जो गांव के जो बेरोजगार लड़का मन हे ना, ओमन ला के कारखाना खोलन दे, कोनो ल चपरासी के नौकरी दूहूं, कोनो ल काय कहिथे पियून के नौकरी दूहूं, कोनो ल काय कहिथे अकाउंटेंट बनाहूं, कोनो ल काय कहिथे ना मैनेजर बनाहूं ना, ते टेंशन मत लेना। अले बेफिकर रह, तेहा एडवांस बस झोंक, मस्त तोल मिल जाही, तेहा चिंता फिकर मत कर। अब ना अगले संडे के 25 तारीख के ना रजिस्ट्रार घर में पहुंच जाहू अउ रजिस्ट्री करा देबो भाई। ये काय ना खुला झांझरी वाला मजा आबे नहीं करे। ठीक हे सरपंच, अभी एडवांस ला धर अउ मैं चले। ये दे उप सरपंचिन 2 लाख रुपया ना खरीदने वाला एडवांस दे हवय, बयाना दे गिस हवय, त 50,000 ला ते धर ले, 50,000 ला वो सचिव दे दे, अउ 1 लाख रुपया ल मैं धर लेथंव। काबर एती तेती जाहूं त काय कहिथे बीच में खर्चा पानी लगही नहीं वो। वहाँ दे, वहाँ दे, देख ले अभी सरपंच, तेहा कैसे करत हस, गद्दारी मत कर। हमन ना एक आध लाख रुपया काय कहिथे रख लेथन, अब 20,000 ना एला दे देते हैं। अब तेहा उल्टा सीधा बात मत कर, पूरा बरोबर हिस्सा होना चाहिए। नहीं तो गाँव जात हंव का, गाँव वाला मन ला बता देथंव नहीं ते। नहीं, नहीं, अइसना मत कर वो। ए ले काय कहिथे भैया, 1 लाख ला ते धर, 1 लाख ला मैं हा, 10 ते दे अउ 10 एम काय कहिथे मैं देवत हंव, ए सचिव बेचारा ल दे देथन, नहीं? त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो देखत हा त चैनल ला सब्सक्राइब कर दू अउ शेयर करे बर झन भुलाओ, बेल आइकन ला बजाए बर झन भुलाओ।